ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवर पूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवर पूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जय
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपति
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपति
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागण
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभि पुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभि पुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपति
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपति
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद
महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जयो गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद
गणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद
क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवर पूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवर पूजिताङ्ग्रे नमो नमो निरुपं मङ्गलात्मने नमो नमो विपुलकरैकसिद्ध्ये नमो नमः करिकलमाननायते किङ्किणिगणरणितस्तव चरणः प्रकटितगुरुमिति चारित्रगणः मदजललहरि कलितकपोल शमयतु दुरितं गणपति नृपनामा इति महागणपत्यैकविंशतिनाम स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गणञ्जय गणपतिर्हेरम्बोधरणीधर महागणपति
पतिर्लक्षप्रद क्षिप्रप्रसादनः अमोघसिद्धिरमितो मन्त्रश्चिन्तामणिर्निधिः सुमङ्गलो बीजमाशापूरको वरदः शिवः काश्यपो नन्दनो वाचा सिद्धो ढुण्डिर्विनायक मोदकैरेभिरत्रैक विंशत्यानामभिपुमान् यस्तौति मद्गमना मम राधन तत्परः स्तुतो नाम्ना सहस्रेण तेनाहं नात्र संशयः नमो नमः सुरवरपूजिताङ्ग्रे नमो नमो